ले ला आज के ताजा खबर ले। अरे कुंभ के मेला में जलेबी के दुकान पर चींटियों ने किया हमला। हमले में हलवाई का भारी नुकसान। हलवाई ने मेला मालिक पर लगाया 4 लाख का जुर्माना। अरे साला, शमशान घाट से एक मुर्दा 5 कुंटल लकड़ी लेकर फरार। मामले को जांच करने के लिए डीएम और एसपी साहब पहुंचे घटना स्थल पर और प्रधानमंत्री का आने का संभावना। इस सारा मुर्दा के पीछे पड़ा। देश में इतना लड़का बेरोजगारी और नौकरी के बिना मरत रहा। इस सब पर कोनो सारा के ध्यान नहीं के, इस सब पर ध्यान देवे के चाहिए। बिहार टॉपर बना सूर्य कुमार। बताओ, ई लड़का बिहार टॉप कइले बा तो हमरो तो लड़का कम से कम फर्स्ट जरूर कइले। ओ पापा पढ़े वाला झाट में सुबेरे सुबेरे अखबार लेके बैठ जाला। टॉपर कइले बा शुभम कुमार, तू पढ़त रह सुबह जा शुभम लिखल। अच्छा बाबू एहने आओ। आ तोहर का बोल को तू फर्स्ट कइला कि का बोल को? ओ पापा डॉक्टर साहब के बेटिया फेल कर गई। फेल कर गलू भाई काहेला गोर जबावत रही गोर छोड़ ना पड़ा। तू का कइला हसे बताओ। आ इंजीनियर साहब का बेटवा लगन कोटा पढ़त लख वो फेल कर गई। तू हर भाई का बोल को तोहर रिजल्ट आइल खनु का बोल को? और वकील साहब के लड़किया फेल कर गई। सुना ना बाबू, तोहरा से पूछे ना तू का कइला हसे बताओ ना। हम अपन के विधायक साहब के लड़का दिल्ली ना पढ़त लख वो फेल कर गई। रे साला दुनिया सारा गान में वो हमरा कोनो मतलब नहीं के। तू साला का कइले बानी? तोरे पर सब रुपया हम बर्बाद कर देल बानी। तू का कइली हो? हां हालना के बेटी चले होगा, हालना के बेटा चले होगा, सब रुपया हमर बर्बाद करे लखी। जब सब के लड़का फेल होगा तो का तू प्रधानमंत्री के सारा वकील हम पास साला कहीं क्या एगो लइको भल त बम पेले भाई। भगवान के दे हाला पंच के ले भाई। बुझा तो साला हमरे अब कुछ करे के पड़ी। हेलो हाँ प्रणाम सर। हाँ प्रणाम बोलो जाओ। हम छिनार में तो बोला तानी। सुने लगा हम बैंक के नौकरिया लागे वाला बा इंटरव्यू रोक ले तानी का? हाँ हम आई बानी बोलो जाओ। देखी ना एगो साला हमरे एगो लड़का बा साला गोबर गणेश ना हुई तो देख लेती ओकरा के। अच्छा ठीक बा भेजल जाओ हो जाई। हाँ हम आपस में हो जाई लेन देन। हाँ ठीक बा भेजल जाओ। तन ध्यान दे से। ठीक बा ठीक बाटे जाते भी आदर बानी सन। टेंशन मत ले, बिहार के नौकरी ना होई तब का ना सारो के नौकरी होई। ठीक बा ये सब रहे के चाहिए हमनी के बीच में, समझल बा? ठीक बा। ठीक बाटे। कहाँ जाता रहती ना हीरो बन के? ओ बाबू इंटरव्यू देवे जाता नहीं। इंटरव्यू जिंदगी भर साले इंटरव्यू दी हो। खुदारी चलावत हमारा मुड़ी के पसंद साले गांड महीने बोल आ तू घूम के इंटरव्यू देत रहो आ नौकरी लगता झाट ना। अब की बारी लास्ट चांस बा, ध्यान से इंटरव्यू दी हो ना तो खेत बाड़ी तो बेचवाइए दिल। अभी घड़िए भर बाकी बा। ए बाबू एक बार मार दे नौकरी लाग जाए तो हई बेट बनू सोना के लगवा दे। हाँ सर कोट पैंट से लुंगी पर लिया दिल। अब बुझाता जे लॉन्ग न चल। अच्छा देखो नौकरी लेके आए।
कहाँ बैठी सर? कहाँ लोग तो सर कुर्सी धर भाई पर तोन के फूफा बैठी ए सर इंटरव्यू यही होता ना ई बाबा के बथान ह यहाँ हम गान मारा वाला बैठल बानी तो बउआ अब दोनों आदमी अपन दो लोगन चिवकत का झांट बड़ा लोगन सरऊ नाम पता पूछा तानी एड्रेस दो लोगन अपन जैसे कि हमार नाम हवे गजहर अब अपन अपन नाम पता बताई लोगन पार्टनर ई गजहर नाम कथी हरी साला का करता ही चल साला खड़ा हो तू अपन नाम बताओ कथी हो हमर नाम है 76 हमारा बाप के नाम है छिनार महतो हमारा माँ के नाम है लोमड़ी दे और कहाँ हो रे माल मारा अरे अब तू खड़ा हो अपन नाम पता बताओ हमार नाम है पाड़ा कुमार। तोर नाम ना साला बाप के नाम बताओ बाप के नाम भैंसा माझी। कौन नाम है रे साला पाड़ा भैंसा यही हिसाब से तो तोरा मतारी के नाम भैंसी होने के चाहिए ना सर हमारा माई के नाम है केहुली दे। बाप रे बाप तो ना ऐसा सरवा 10 गोड़ा आ जाए तो हमरा रांची जाए के पड़ी नाम पता है सुन के अच्छा मतारी के नाम बता दे रे आ गांव के नाम बताओ अब कहाँ हो गांव के नाम है भथियानपुर। साला रामपुर सुन ले रही हो ई भथियानपुर कहाँ बारे भतनैया के बगल में भथियानपुर। अच्छा ठीक ठीक जौन छेदैया चौका के बगल में उहे नु हाँ सर बिल्कुल सही पकड़ ले बानी वही जा पकड़ ले बानी कथी पकड़ ले बानी सरवा मतलब जगह। अच्छा तो अब कुछ जवाब सवाल हो जाओ पहला सवाल तोहरा से बा बेटा तू बताओ 10 कुंटल के 1 टन कहल जाला तो 30 टन के कितना कहल जाई 100 टन टन 3 टन बिल्कुल सही जवाब। अच्छा बेटा तो अगला तन का भारी सवाल बा ठीक बा 10 गो 3 गो कय गो 11 शाबाश बेदर बैठा। अच्छा अब तू बताओ रे चल तू 45 के पहाड़ा सुन ए सर 45 के पहाड़ा गेले 45 के नाम झाट के पहाड़ा होके हल्का पूछी हाथ। अच्छा चल गणित के सवाल एगो दोसर बताओ एकरा के कथी कहल जाला हो इतना आसान है सर ओकरा के फराउठा कहल जाला। चुप साला फराठा होला साला एकरा के कहल जाला त्रिभुज फराठा कहता रे साले जिंदगी में पढ़ो साले उखी में मुजवानी में तो साले कहाँ से जन्म त्रिभुज कथी कहल जाला। अच्छा गणित में तो तू फेल हो गइल अब इतिहास में तो नहीं बतावल लोगन ठीक बा बेयादर तो तू बताओ ये कुतुब मीनार कहाँ बा सर जीवे नु मोटका है नाम का बगल में बा बिल्कुल सही जवाब बेयादर शाबाश। अच्छा अब तू बताओ ये कुतुब मीनार बनाने में कोई बोरा सीमेंट और कोई ट्रक गिट्टी बालू लागल गाड़ फट गया हैं कहा तारा जे हल्का पूछे की अब से कितना हल्का पूछी ये सवाल के जवाब तो हमरा से का हमरा 7 पूछ से ना दिए हैं तोहरा से ना दिया ना तो ई नहीं खो देखत कि तोहरा 7 पूछ में सरकारी नौकरी ना हो। पहला सवाल पूछा था तो साफा हल्का पूछा था दूसरा का पूछा था तो हमारे गाड़े फाट गया। पहला सवाल हमरा से पूछिए दूसरा का सवाल है सरवा से पूछिए। अच्छा ठीक बा पहल का सवाल अब तुम्हें बताओ रामायण के समय में जो लड़ाई भय रहे उनमें जितना आदमी मर रहे ओकर आधार कार्ड नंबर मोबाइल नंबर आ एड्रेस बताओ। ये सर काहे इतना जुलुम ढातन एकरा से पूछा तनी भात नियन आ हमरा से पूछा तनी झाट जवाबे नहीं के हमरा लगे इस सवाल के रौदा कहाँ से दिया ई? अच्छा अब तू बताओ बेयादर रामायण के लड़ाई कब भय रहे आ सर हमारा बाबू के फूफा के मौसा के मौसी के मौसा के भाई के उनकरा माई के भतार के बेरी बह रहे बिल्कुल सही अनुमान बेयादर देख तो सीख कुछ एकरा से सीख का सीखी झाट एकरा से चला तनी डाले डाले हमरा से चला तनी पाते पाते। अच्छा चलो माझी जी तोहरा से आखिरी सवाल बा अगर ये सवाल के जवाब दे देलो तो तोहर सिलेक्शन पक्का बा ठीक बा पूछी पूछी। अच्छा तो ई बताओ 14 के बाद कथी हो ए सर इतना आसान सवाल सर 14 के बाद लड़का होके चुप साला चुप साला 14 के बाद लड़का होला सर 14 के बाद में 15 होला साला जिंदगी भर साला उखी मुजवानी में पढ़ ले भाई
सरवा तोरा सवाल के जवाब हमरा से ना दिए। अपन नौकरी अपने गाँव में खुश ले आना तो है सरवा के दे हमार ना चाहिए तोर नौकरी। हम पहले ही वही तो कहता नहीं भर तक साला कहता नहीं कि गछवानी में इंटरव्यू काहे होता थे। सब लोग ऑफिस में लेता ही साला गछवानी में इंटरव्यू ले। ये जमाना में गरीब के नौकरी होकर बहुत मुश्किल बा। एक घड़ी पैसा ओकरा बाद जतिया तो बहुत ज्यादा चलता। दे साला जाते बेअदब के नौकरी अपना। अरे बाप साला तो टंगड़ी टूट देलक मार के हो बेदवा। बाप रे बाप 6 महीना दिन रात एक क के पढ़ के इ नौकरी ला हम प्रयास कइले रहनी। हां सरऊ हम बुझा तानी कितना मेहनत कइले रहल ठीक बा। याद ना रहता तो नौकरी एगो झाट मिलबे ना करी तोहरा चलते हमरा ऊपर जूता चला। हेलो दोस्त नमस्कार, आपका स्वागत है गिगली फल चैनल में। आप सबको हमारा वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। सब्सक्राइब करने में आपका कुछ नहीं जाता दोस्त, लेकिन हमारा लाइव बनेगा तो आप प्लीज सब्सक्राइब कीजिए चैनल को। सब्सक्राइब कर दे यार, आपके सब्सक्राइब से हम लोग बहुत आगे बढ़ सकते हैं और आप लोग को बहुत नए नए तरह के वीडियो हम लोग दे सकते हैं। इसलिए अभी सब्सक्राइब कर दे। हम लोग जातिवाद हटाए और देश के आगे बढ़ाई। जातिवाद के कारण ही हमारा देश पीछे चल रही है।